अस्सलाम वालेकुम जनाब, मां आहियां इंसाफ़ अली मोमिन तव्हांजे ऐं मुंहिंजे सिंधी चैनल सम्झो ऐं सम्झायो सां गॾु। जनाब, अॼु जे टॉपिक ते आउं ॻाल्हाईंदुसि उहो हिकिड़ो अहम टॉपिक आहे जंहिंमें आउं तव्हांखे ॿुधाइण जी कोशिशि कंदुसि त जेकॾहिं तव्हीं पंहिंजे एंड्रॉइड मोबाइल सां इंटरनेट सां जेकॾहिं को कमाई करणु चाहियो था, पैसा कमाइणु चाहियो था त उन जे लाइ हिकिड़ी ऐप आहे। उन जो रिव्यू ॾिनो, सिर्फ़ु तव्हांखे उन में वीडियो ॾिसणो पवंदो, उन सां तव्हांजी जेका इनकम बि थींदी। ऐं प्लस में जेकॾहिं तव्हां यूट्यूबर्स आहियो, तव्हांजो चैनल आहे त उनखे प्रमोशन बि ॾेई सघो था, उन सां पंहिंजा व्यूज़ वधाए सघो था। ऐं उहो कीअं थींदो, इहो सॼो कुझु अॼोकी वीडियो में आउं तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां, पर तव्हांखे थोरो इंतज़ारु करिणो पवंदो। जनाब, हाणे इहो सभु कुझु ॼाणण ऐं सम्झण जे लाइ सभिनी खां पहिरीं मुंहिंजी हिकिड़ी रिक्वेस्ट आहे त तव्हां मूंखे प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक कयो, बेल जो आइकॉन ईंदो उन खे बि क्लिक कयो। ईअं करण सां तव्हां वटि हर मुंहिंजी नई अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन पहुचंदी ऐं तव्हां उनखे ॾिसी उन सां फ़ाइदो वठी सघंदो। ऐं ईअं तव्हांखे करणु बि खपे, छाकाणि जो डेली बेसिस ते का न का नई शइ आणींदो रहंदो आहे। ऐं मुंहिंजी रिक्वेस्ट अॻे वीडियो में बि इहा हुई त तव्हां मूंखे कमेंट्स में ॿुधायो त तव्हां कहिड़े टॉपिक ते वीडियोस ॾिसणु चाहियो था। इंशाअल्लाह मां उन टॉपिक ते वीडियो ठाहे तव्हांजी नॉलेज में इज़ाफ़ो कंदुसि। हाणे जनाब, हलूं था वीडियो जी तरफ़। वीडियो में मूं तव्हांखे ॿुधायो त हिकिड़ी ऐप आहे जंहिंसां तव्हीं पंहिंजी अर्निंग करे सघो था या पैसो कमाए सघो था। ऐं जेकॾहिं यूट्यूबर्स आहियो त तव्हां पंहिंजे चैनल खे प्रोमोट करे सघो था, पंहिंजा व्यूज़ वधाए सघो था। उहो कीअं थींदो त अचो त हाणे तव्हांखे आउं ॿुधायां थो। सभिनी खां पहिरीं असीं प्ले स्टोर में हलंदासीं। जनाब, प्ले स्टोर खे क्लिक करण खां पोइ तव्हां ॾिसी सघो था प्ले स्टोर खुली वियो आहे। मुंहिंजो नेट जी स्पीड थोरी स्लो आहे, इन करे आउं माज़रत कयां थो। प्ले स्टोर जे सर्च बार में तव्हां हिते लिखंदव अर्न मनी। अर्न मनी जे नाले सां जीअं ई तव्हां सर्च कंदव त तव्हां ॾिसी सघंदव सॉरी, मुंहिंजी स्पीड तमामु स्लो आहे, इन जे करे आउं तव्हां खां माज़रत चाहियां। हाणे तव्हां जीअं ई सर्च कंदव त खोड़ सारी रिज़ल्ट अची वेंदियूं। इन में काफ़ी सारा एप्लीकेशन्स आहिनि जंहिंमें इहो सभु दावो कनि थियूं त तव्हां पैसो कीअं कमाए सघो था। पर सभिनी खां नेक्स्ट वारी जेकी एप्लीकेशन आहे जंहिंमें आहे अर्न मनी वीडियो एंड एप्स जे नाले सां, इन खे क्लिक कयो। इन खे जीअं ई क्लिक कंदव त इहा खुली वेंदी। इन खे तव्हां ॾिसी सघो था, इन जो आइकॉन तव्हां ॾिसी सघो था, इन जी रेटिंग तव्हां ॾिसी सघो था। 3.9 जी रेटिंग आहे। 1 मिलियन माण्हुनि इन खे डाउनलोड कयो ऐं इस्तेमालु कनि पिया। तमामु सुठी हिकिड़ी एप्लीकेशन आहे जंहिंसां तव्हां पंहिंजी अर्निंग वधाए सघो था। हाणे वधाए कीअं सघो था उन जे लाइ आउं तव्हांखे ॿुधायां। मूं इंस्टॉल करे छॾी आहे, तव्हांखे इंस्टॉल करणी पवंदी ऐं उन खां पोइ ओपन कंदासीं। जनाब, हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि तव्हांखे हिते ॿुधाईंदो हलां। जीअं ई तव्हां फस्ट टाइम इन खे ओपन कंदव त तव्हां खां ई तव्हांजी ईमेल एड्रेस वठंदो ऐं पासवर्ड घुरंदो। पासवर्ड घुरण खां पोइ तव्हां हिन में रजिस्टर थींदव। जीअं आउं हिते रजिस्टर थियल आहियां त आउं इनखे साइन इन कंदुसि। जीअं हिन में साइन इन थींदव त इन जी जेका फस्ट लुक हूंदो या फस्ट जेका स्क्रीन ईंदी उहा ईअं ईंदी। तव्हां ॾिसी सघो था मूं वटि $1.3 जी अर्निंग मौजूदु आहे। उन खां पहिरीं आउं काफ़ी सारो अमाउंट कमाए चुको आहियां जेको मूं पंहिंजे वीडियो जी प्रमोशन में ख़र्चु कयो आहे। हीअ तव्हां ॾिसी सघो था ऑन प्रमोशन ते मूं $4.4 ख़र्चु करे चुको आहियां, जंहिंसां मुंहिंजे वीडियोज़ खे प्रोमोट थींदी आहे। तव्हां बि इन खे करे सघो था। हाणे अर्न जेकॾहिं तव्हांखे करिणो आहे त हिन अर्न जे बटन खे क्लिक करे जीअं ई क्लिक कंदव त नेक्स्ट स्क्रीन में ही तव्हांखे, सॉरी थोरो नेट मुंहिंजो स्लो आहे, इन करे आउं तव्हां सां माज़रत कयां थो। हीअ ॾिसी सघो था नेक्स्ट स्क्रीन में ही तव्हांखे ॿुधाईंदो, तव्हां पढ़ी सघो था। हीअ हिकिड़े गेम जे बारे में चए पियो ऐं पे पर इंस्टॉल एंड प्ले $0.2। ऐं जेकॾहिं गेम तव्हां इंस्टॉल करे उनखे 3 ॾींहं तव्हांखे पंहिंजे मोबाइल में रखिणो पवंदो ऐं जेतिरो प्ले कंदव उन ते $0.2 तव्हांखे मिलंदा। पर आउं इनखे नेक्स्ट कयां थो छो त मूंखे इंस्टॉल कोन्हे करणी। जनाब, जीअं ई तव्हां अर्न खे क्लिक कंदव त वरी ॿी बि हिकिड़ी गेम जो चए पियो जेकॾहिं इनखे इंस्टॉल कंदव त $0.2 तव्हांखे मिली सघनि था। पर आउं इनखे बि कोन इंस्टॉल कंदुसि, छाकाणि जो गेम इंस्टॉल करण सां हिकिड़ो त मुंहिंजो स्पेस यूज़ थींदो ऐं प्लस में मूंखे 3 ॾींहं इनखे रखिणो बि आहे, पोइ प्ले करिणो आहे। त उन सां मूंखे बहितर लॻे थो त आउं वीडियो ॾिसां जंहिंसां मूंखे अर्निंग थींदी। हाणे नेक्स्ट कंदा वेंदव, जीअं अर्न खे दॿाईंदव नेक्स्ट कंदा वेंदव
ही तव्हां खां पुछंदो रहंदो गेमनि जो। जेकॾहिं का बि गेम तव्हां जे इंस्टॉल करणु चाहियो था त करे सघो था। उन सां $0.2 तव्हांजे अकाउंट में जमा थी वेंदा। पर जेकॾहिं न करणु चाहियो त नेक्स्ट कंदा वञो। जीअं आउं नेक्स्ट कयां पियो, ही नेक्स्ट करे तव्हां ॾिसी सघो था। जनाब 2-3 दफ़ा नेक्स्ट करण खां पोइ तव्हां ॾिसी सघो था। हाणे ही यूट्यूब जो हिकिड़ो वीडियो आहे, हिन जो तव्हांखे ॿुधाए पियो पे पर वॉच वीडियो मोर 43 सेकेंड $0.1 तव्हांखे मिले थो। हाणे वॉच जे बटन खे क्लिक कंदव, वॉच खे बटन खे क्लिक करण सां ई तव्हांजो इहो वीडियो प्ले थी वेंदो। ही वीडियो प्ले थींदो ऐं वीडियो प्ले थियण खां पोइ बि तव्हांखे 43 सेकेंड जेको आहे इहो वीडियो तव्हांखे ॾिसणो आहे। सॉरी, स्किप कयो, उन खां पोइ वीडियो हली वेंदो। वीडियो खे 43 सेकेंड जेको आहे तव्हांखे ॾिसणो आहे। 43 सेकेंड तव्हांखे वीडियो खे ॾिसणो आहे। 43 सेकेंड वीडियो खे ॾिसण खां पोइ तव्हां बैक कंदव त हिकिड़ो इश्तिहार ईंदो, इन खे बि बैक कयो। बैक करण खां पोइ नेक्स्ट खे दॿाईंदो त तव्हां ॾिसी सघो था तव्हांजी हिकिड़ी $0.1 जी जेका आहे इंक्रीज़ थी वियो आहे। ऐं हीअ ॾिसी सघो था 4.6 मुंहिंजी जीअं प्रोमोशन थिए पई। हाणे जनाब हीअ त तव्हां अर्निंग करे सघो था। अर्निंग करण खां पोइ जेकॾहिं तव्हां हिन जो अमाउंट खे क्लेम करे वठणु चाहियो था त उहो बि तव्हां पेमेंट वठी सघो था। उन जो तरीक़ेकार ईअं हूंदो त ही तव्हांखे मुख़्तलिफ़ शयूं ॿुधाए पियो त इन मां कंहिं में बि तव्हांजो अकाउंट हुजे त उन ते तव्हां पेमेंट पंहिंजी कराए सघो था। पर पेमेंट जे लाइ इहा शर्त ज़रूरी आहे त तव्हांजो घटि में घटि प्रॉफिट जेको आहे उहो $40 हुजे। $40 खां पहिरीं तव्हां इनखे क्लेम नथा करे सघो। ऐं उन खां पोइ जेकॾहिं तव्हां यूट्यूबर्स आहियो त पंहिंजे चैनल खे प्रोमोट करणु चाहियो था त पंहिंजी वीडियो जो लिंक हिते ॾींदव। ही फ्री स्लॉट जे नाले सां हूंदो, पर मूं वटि हींअर कोन्हे, छो त मूं वटि हींअर एतिरो बैलेंस अवेलेबल कोन्हे। मुंहिंजो हिकिड़ो वीडियो अॻे ई जेको आहे प्रोमोशन जे लाइ हिननि वटि मौजूदु आहे, पर तव्हांखे हिते पंहिंजो लिंक ॾियणो पवंदो। लिंक ॾेई ऐं पोइ जेकॾहिं हिनखे एड वीडियो खे क्लिक कंदव त तव्हांजो वीडियो प्रोमोशन जे लाइ हिननि वटि मौजूदु थी वेंदो ऐं तव्हांखे उहो ऑटोमेटिक जेको आहे तव्हांजे वीडियोज़ खे व्यूज़ मिलंदा। जीअं तव्हां ॿियनि खे व्यूज़ ॾियो पिया, ईअं ई तव्हांजे वीडियोज़ खे बि व्यूज़ मिलंदा। ही तमामु हिकिड़ी सुठी एप्लीकेशन आहे जंहिंसां तव्हां पंहिंजे चैनल खे बि प्रोमोट करे सघो था। ऐं जेकॾहिं कुझु पैसा कमाइणु चाहियो था त उहो बि कमाए सघो था। हाणे ॾिसी सघो था जीअं ई हिनखे अर्न कंदा वेंदव तव्हां खां पुछंदो वेंदो। जेकॾहिं का ऐप इंस्टॉल कयो था ऐं उनखे 3 ॾींहं पंहिंजे मोबाइल में रखो था ऐं प्ले कयो था त उन सां तव्हांखे $0.2 मिलंदा। ऐं जेकॾहिं का वीडियो ॾिसो था ऐं उन सां तव्हांखे $0.1 मिलंदा। ऐं इन ई तरह तव्हां पंहिंजे मोबाइल सां तमामु सुठे नमूने सां अमाउंट कमाए सघो था। ऐं जॾहिं तव्हांजा $40 थींदा तव्हां क्लेम करे मुख़्तलिफ़ जेके अकाउंट्स आहिनि, मुख़्तलिफ़ जेके अकाउंट्स आहिनि उन जे ज़रिए तव्हां घुराए सघो था। इन सां पैसा बि कमाए सघो था। जेकॾहिं तव्हां यूट्यूबर्स आहियो, पंहिंजे चैनल खे प्रोमोट करणु चाहियो था त उन जो लिंक ॾेई तव्हां प्रोमोट करे सघो था। जो की वीडियो में बसि एतिरो ई आहे। मूं सम्झाइणु चाहियो पियो त हीअ हिकिड़ी तमामु सुठी ऐप आहे जंहिंसां तव्हां पंहिंजी इनकम बि वधाए सघो था ऐं पंहिंजे चैनल खे प्रोमोट करे सघो था। हिन सां गॾु आउं तव्हांखां इजाज़त वठंदुसि, पर उन खां पहिरीं तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। इहो तव्हांजो मुंहिंजो सिंधी चैनल आहे, सम्झायो। प्लीज़ इनखे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक कयो। बेल जो आइकॉन ईंदो उन खे बि क्लिक कयो। ईअं करण सां तव्हां वटि मुंहिंजी नए अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन पहुचंदी ऐं तव्हां उनखे ॾिसी हुन सां फ़ाइदो वठी सघंदव। मुंहिंजे वीडियो जे कुंड ते बि सब्सक्राइब जो रेड कलर जो जेको बटन आहे उनखे क्लिक करे बि मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे सघो था। ईअं तव्हांखे करणु खपे, छाकाणि जो आउं डेली बेसिस ते तव्हांजे लाइ का न का नई शइ आणींदो रहंदो आहियां। ऐं तव्हां प्लीज़ मूंखे कमेंट्स में ॿुधायो त तव्हां कहिड़े टॉपिक ते वीडियोस ॾिसणु चाहियो था, त इनशाला उन ते आउं वीडियो ठाहे तव्हांखे मोकिलींदुसि। ऐं इहो ज़रूरु कजो। ईअं करण सां मुंहिंजे टॉपिक्स मिलंदा ऐं आउं तव्हांखे सुठियूं वीडियोस तव्हांजी नॉलेज में इज़ाफ़ो करण जे लाइ ठाहींदो रहंदुसि। हिन सां गॾु आउं तव्हांखां इजाज़त वठंदो, पर इजाज़त वठण खां पहिरीं मुंहिंजी वीडियोस खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। कमेंट्स में लिखो तव्हांखे मुंहिंजा वीडियोस कीअं पिया लॻनि। ऐं हाणे ॾियो मूंखे इजाज़त। अल्लाह वाही, अल्लाह हाफ़िज़।